माँ कसम गाइस, 26 साल के हो गए ना मोर उमर। 26? हाँ। अउ मोर माँ बाप मन आज तक कभू फोर्स नहीं करिन कि ते ई कर, ओ कर कके। अब मोला समझ में नहीं आथे कि मैं ब्लेम डालंव त डालंव काकर ऊपर। हैं? समझत हस? ये तो गलती है कि कहीं नहीं कुछ। वही हर गलती है। तो अब किसे करंव मैं? करंव तो करंव का, बोलंव तो बोलंव का। बस इतकी है कि अब बस साइनिंग ऑफ गाइस, साइनिंग ऑफ। काश कछु कहे रहितिन मोर माँ बाप मन, पर कभू कछु नहीं कहिन यार। मैं ई करिहाँ, ओ करिहाँ, फलाना करिहाँ, ढिमकाना करिहाँ, सब में हाँ ले अलावा वो कुछुच नहीं कहिन, नहीं कभू नहीं कहिन। तो कभू कभू नहीं कहना भी सही रथे रे राजा हो। ये बात ला हमेशा याद रखियो। लाइट गोल है, बस जिंदगी में कुछ ना कुछ अच्छा करना चाहिए बस। काकरो बर नहीं, माँ बाप बर, बस।